भाइयों, राम राम। राम राम साहब, राम राम। क्या हाल है? बढ़िया है चाचे। चाचे, राम राम। राम राम भाई, राम राम। चाचे, कई फोन आ लिए और मन्नै उन पै बूझ ली और आपनै भी सुणा दूँ हूँ। रोळा इस बात का पड़ रहा है। हाँ, हाँ। पंडित विकास पासोरिया कोई गाणा गावै था, उसमें वार्ता दे दी और उस वार्ता में ये कही उसने, मैं इसे में सुणा दूँ तो बढ़िया रहूंगा। हाँ, बढ़िया है। हाँ, कि उम्र सतयुग में कितनी और द्वापर में कितनी और कलयुग में कितनी। हाँ, द्वापर त्रेता, सतयुग त्रेता। त्रेता। और उसमें तीर्थां का भी जिक्र है। हाँ। हाँ भाई, राम राम। राम राम जी, राम राम। रोहिल्ला साहब। हाँ, बिजी है के? ना, ना, बोलो, बोलो, काट दिया मैंने बीच में फोन। हाँ, बताओ। हाँ, वो कोई वीडियो देखी होगी आपने? हाँ, मैंने एक वीडियो भजन सुणा था इसका, विकास पासोर वाले का, तो उसमें उन्हें कह रखी है कि भाई, सतयुग में इंसान की उम्र 1 लाख वर्ष। अच्छा। और नैमिषारण तीर्थ स्थल होया करता, आदमी की हाइट बोला 32 फुट, और मुद्रा होया करती हीरे जवाहरात कणी मणि। सतयुग में? सतयुग की बात बता दी। हाँ। फिर आगे बोला त्रेता, त्रेता में मानव की उम्र 10,000 वर्ष। हाँ। और तीर्थ स्थल हो गया, वो के नाम था उसका, पुष्कर। हाँ। और भाई, मानव की हाइट बोला 20 फुट, और मुद्रा होगी सोने की, बर्तन हो गए चांदी के। हाँ। फिर आगे बोला द्वापर। हाँ। इंसान की उम्र 1000 वर्ष, और तीर्थ स्थान हो गया बोला कुरुक्षेत्र, और हाइट बताई थी 20 फुट ना, ये रह गया था और 20 तो आली। 20 आली, 1000 वर्ष आ लिया, बर्तन हो गए चांदी के, मुद्रा होगी सोने की। यानी इस टाइप की थी कुछ। हाँ, ऐसा है सर। फिर आगे बोला भाई कलयुग की, कलयुग में 100 साल की उम्र है, हरिद्वार तीर्थ स्थल हो गया, और मुद्रा खड़ा कर बोला, क्या बात थी वो। अच्छा ना साहब, आप ये, इस वीडियो में ले रहा हूँ मैं, आपका पूरा नाम और गांव बताइए। मेरा गांव है डीघल, नाम है मंजीत। हाँ, आजकल कहाँ रह रहे हो? सोनीपत रह रहा हूँ। चलो, यो उसने गाना गाया, कोई वार्ता में दी है? वार्ता में दी है, उन्होंने वार्ता में काटण लाग रहा हूँ, मिल नहीं रही मन्नै दोबारा ही भी। हाँ। वो, हैं? कोई रागनी गाते गाते बीच में बताई थी ये बात उसने। चलो, कोई बात नहीं, मैं चाचा जगदीश के पास बैठा हूँ, इन पर पूछांगे। हाँ, इन पर पूछो जी एक बार। मैं शंका में उस दिन ते यार, इधर जैद मना पर फोन करया था, मगर जी इस बारे में बताओ। ना, ये पंडित मांगेराम जी हैं, चेले हैं, चाचा जगदीश गिरावड़ वाले पंडित जी, और इन सारा ज्ञान नहीं पूछना। मन्नै इनकी बातां में कुछ ज्यादा वजन ना लग गया, ज्यादा ये तो मना पर फोन करा था। चलो, ये पूछते हैं आपने। इनकी घणी बात, इनकी घणी बात सत्य लागी है, मन्नै इनकी बातां में कोई हेरा फेरी वाली बात लागी कोनी। हाँ, उत्तर मिलेगा भाई साहब, जरूर मिलेगा। इन पर बैठा हूँ, आके नहीं पूछांगे। ठीक है जी, ठीक है जी, ठीक है भाई। हाँ चाचे। हाँ भाई। यो जो प्रश्न उठ गया। हाँ, हाँ, हाँ। सतयुग में 1 लाख साल उम्र थी। और त्रेता में 10,000 आ गई। 10,000 आ गई और द्वापर में 1000 आ गई। हाँ। ये जीरो हट दी गई। जीरो हट गई। चाचा, फिर तो सीधी 100 आ गई कलयुग में। हाँ, चाचा प्रमाण के साथ बता दे, मुँह मेरे भी ना जचै, औरां के करूँ, औरां के जचै, जचै ना की। कोई प्रमाण दोगे ना, फिर जचाई होगी। भाई, कई बात तो इसी है जो कबीर ने ये बताई है। हाँ। इसमें अट्ठेचारी होगी, घणे गड़ंगे मार दिए। अट्ठेचारी? हाँ, अट्ठाचारी होगी या तो। अच्छा, अच्छा। और वो एक आधी बात कबीर की ठीक भी है। पर बतांदे बतांदे कच्चे में उतर गया। हाँ, उस पर उतर गया, कच्चे में जा खड़्या होया। पक्का में चलता चलता। हाँ। और भाई, ये बताने वाला जो इसने अपनी ये आपका आगे जो अर्ज करी है भाई, ये मैंने सुनी है। हाँ। इसका नाम भी मंजीत बतावे है तू? हाँ, मंजीत अलावत। अलावत साहब। हाँ। अलावत साहब तो मन्नै घणा ही खोजी लाग्या भाई, जो इसने खोज लिया बात, अलावत तो घणा गुणवान आदमी है। हाँ। हैं? हाँ। ऊं कोन खोजी जाइए। ना, लगन है। लगन है इसका। हाँ। और लगन बिना या बात बने ना। लगन बिना चाचा सुण्या जा ना, लगन बिना विकास सुण्या जा ना। सुण्या जा ना। हाँ, ना तो और किते गाने में बड़े रहो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। लगन से ही इसमें बात बने। एक तो भाई पंडित जी है, उम्र का तो मन्ने विकास की का बेरा नहीं, बढ़िया है, अच्छा है, प्रचार भी अच्छा हो रहा है। म्हारे आणी है, 50 के आसपास। अच्छा, अच्छा। कर ले, हम तो छोरा ही कहेंगे तो। हाँ। भाई बेशक पंडित जी का है तो छोरा ही उम्र में म्हारा आगे तो। हाँ, हाँ, आपका आगे छोरा है। छोरा ही है। भाई एक तो बहुत कृपा करके इसने इतना मूसल नहीं टेकणा था कि लाख वर्ष की उम्र थी आदमी की ना। ये तो बिल्कुल मूसल चंद सै। बिना सोचे। सोचे बिना। हाँ, या बात ठीक सै इसकी। अक फेर युग में भाई तीर्थ हो गया पुष्कर। हाँ। यू पुष्कर सतयुग घणा खराब बीत लिया, जब पुष्कर होया है कि यू जो पुष्कर का अर्थ था उसने पुष्कर तो बता दिया। नंबर 2 पे लिया पुष्कर, पहले नेमिसारण लिया है। पहले नेमिसारण ले लिया, नंबर 2 पर लेना नहीं था, उसने उड़े लेना था। नेमिसारण के होता? हाँ। नेमी अनुसार कहा उसने, सारण तो नहीं होता। हाँ। नेम के अनुसार। अच्छा, अच्छा। नेम के अनुसार यो जो सारा वर्ड है ना अपना, हाँ। यो साबत वर्ड में एक ही है वो पुष्कर मंदिर। अच्छा, ब्रह्मा का एक है। एक है ब्रह्मा गायत्री का, ब्रह्मा अकेले का नहीं। हाँ। ब्रह्म और गायत्री का। हाँ। सरस्वती धोरै तै उठकर ये अपना प्रेम प्रेमिका है, ब्रह्मदेव और गायत्री। अच्छा, अच्छा। ये इतने प्रेम में भर गए कि वहां फूल पड़ गया इनके, रटते रटते। फूल का नाम पुष्प है भाई। अच्छा। और वो गिरया भी। हाँ। वो जो फूल झड़या इनकी प्रेम भक्ति में, हाँ। उसका नाम पुष्कर न्यू हो गया कि उड़ै फूल गिर गया। हाँ, वो पुष्प गिर गया। पुष्प गिर गया उड़ै। जी हाँ। और इसने फिर जगरात ने सतयुग में उम्र। हाँ, उम्र की। हाँ। भाई लाख। या भी कुछ बात बाहर है। हाँ। घणी बाहर है। हाँ। उम्र है मेरे भाई, मंजीत ने भी बता दियो भाई, बहुत खूब बात कर रहा है, छोरे ने गौर से सुनी है। हाँ। उम्र है भाई 400 साल की। 400 साल? जी। सतयुग में? सतयुग में। 400 तो थोड़ी लाई चाचा। थोड़ी मैं क्यों लाऊं भाई, ये सारे कवि लावैं, मैं तो देख इनकी सुन रहा हूँ, मैं तो अनपढ़ आदमी हूँ और मैं ना कोई कवि ना कोई श्रोता, आप तो श्रोता ही हो। मैं तो मामूली आदमी हूँ, बता किसे की सुनी बताण आला। मांगेराम का ज्ञान दिया, और ज्ञान भी के, हूँ सांग देख्या देख्या करता मैं तो। सांग देखणे में गुरु धारण कर लिया, मन्नै तो भाई बहुत कमल है, बामण आदमी है, बड्डा आदमी है, ठीक गुरु धारण करण का ही तो बोलते जी उसने न्यू कहते, गुरु जी या बात न्यू है, बस यू गुरु धारण है भाई। आपके लाड करे होंगे, लाड करे हाँ। बिना गुरु ना बनाया जाए। हाँ, बिल्कुल। आज या समझ में आ गया भाई, गुरु काबिल है ही तो। हाँ, काबिल, काबिल। एक तो वार्ता बहुत जोर की दे था और कोई सांगी नहीं दे था इतनी वार्ता जितनी मांगे दे था। अच्छा, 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 वार्ता। म्हारे टाइम में धनपत भी था भाई, खीमा भी था भाई, और कई थे, ज्ञानी लुहार था, और थे, मतलब सुल्तान था, बुली बामण था, बहुत घणे सांगी थे। हाँ। वार्ता जो मांगे की सुनी हमने, इसी और वार्ता में स्वाद कोनी आया। अच्छा। उसकी वार्ता में स्वाद ज्यादा था। कलरस था। कलरस था। बतावै था, भेद खोल था, भेद खोल बिना कोई भेद नहीं, बात नहीं। अच्छा, आपका उड़ै ठहरया मसाला यो? हाँ, उड़ै ठहरया भाई। अच्छा, अच्छा। तो यू मसाले की बात सुन ले, 400 साल की तो उम्र है। अच्छा। अरे भाई, उसने नहीं, श्री लक्ष्मी चंद ने भी, धनपत ने भी, हाँ। भाई एक म्हारे दत्त नगर का, यूपी का चंद्रबादी आया था गान करने आड़े, अच्छा सांगी था खूब बात करण का। हाँ। उसके गान में भी भाई सत्यवान सावित्री का सांग देख्या हमने, सारयां ने, कथाधारकों ने, भजनियों ने, सांगियों ने, हाँ। सब ने 400 साल की उम्र बेरी है उड़े। अच्छा। अरे भाई, जे इस पासुरिये पे न्यारा लाख का हो तो भाई, के कह सकां, हाँ, बापा तो कुछ नहीं कह सकते। तो आप अपनी बता दो ना, 400 अब साल। बता दी, 400 साल, 400 साल का उदाहरण दूंगा मैं तो आपने। अच्छा। अश्वपति राजा का कोई संतान नहीं है। हाँ। ये हवन करवा रख्या है ऋषियों ने। बहुत ईमानदार और एक धाकड़ राजा मान के ने कि इसके मुकाबले में आज राजा नहीं। हाँ। और इसका कोई वो नहीं है कि यज्ञ हवन तो कर लो। हाँ। यज्ञ हवन में एक पुत्री लिकड़ी है। हाँ। वा उन ऋषियों की करामात से बनाई गई है, उन पुतले तो बनाई, यज्ञ से काढ़ दी, क्यूकरे बनाई, ऋषियां ने बनाई है। हाँ। और उसका नाम सावित्री रखा गया कि यह आपकी संतान है, आपने पालन पोषण करना है, या आपकी पुत्री। कुल मिलाकर माँ से जन्म नहीं है? ना। गर्भ से? नहीं, नहीं, नहीं। अच्छा। हवन से। हवन से। अग्नि हवन से है भाई। हाँ। तो वहाँ वो बर टोंदा टोंदा सावित्री का छक ले है। हाँ। छक ले है, बर नहीं पांदा। ऋषि नारद के लाग है, जैसे आज हम हरेक मुल्क में दूत भेजां, हाँ भाई, यू पाकिस्तान भेज दो, यू चीन भेज दो, दूत तो जाए हैं, हाँ, आवे हैं। हाँ। म्हारे भी सारे देशां के दूत बैठे हैं आड़े। हाँ। तो दूत उस वक्त नारद है, सीधी ही बात में बता दूं मैं। नारद है। नारद है। नारद राजा अश्वपति धोरै आवे है कि भाई तू इतना उदास क्यों है? यार सारे राजी हैं, तू इतना बड़ा धाकड़ राजा होकर नर उदास। न्यू बोला, भाई ब्रह्मचारी जी, के बताऊं ऋषि नारद, आप तो सारी ये जानन वाले हो, आप तो त्रिलोकी के दृष्टिदार हो भाई। हाँ। तीन लोक का भेद तो आपन है। या लड़की भाई न्यू न्यू थी, ये लड़की का बर नहीं पांदा भाई। 16 साल पे चर्चा हो ले है, या तो 18 की होगी भाई, बर पसंद कोन्या आया। हाँ। वो बोला, तू तो ऊं भूल्या फिरे है। हाँ। हांडे ना किते भी। हाँ। बोला, मैं तो तीन लोक में हांड लिया। हाँ। बोला, लोक तो खैर 10 हैं और भी बथेरी जगह है, फिर ठीक सै तीन में हांड लिया, वो भी घणा ए है। हाँ। स्वर्ग नरक मृत लोक में तू हांडे ही गया। हाँ। तो न्यू बोला, किते ना हांडे, इसने आप बर पाओगा, ऑर्डर दे दे इसको, अपना आप टोह लेगी या। लिखा है इसके कर्म में यू, हाँ। आप बर पाओगा इसने। हाँ। बर पाया भाई वो 1 साल जिंदगी का उसने, सत्यवान। अच्छा, उसको उम्र 1 साल थी? उसकी उम्र 1 साल थी। अच्छा। और ऋषि नारद उड़े भी जाके खोल करे है सावित्री आगे के क्यों हांडे बिरान हुंदी, तो 1 साल जीवेगा। फिर वा न्यू बोली, सत्यवान लिया पति मान, मैं करूँ जुबान टलूं कोन्या, तेरे कहने से बाबा जी मैं बचनां सूं हलूं कोन्या। अच्छा। तू तो उड़े न्यू कह, अर आड़े न्यू कह है। तो मेरे भाई, या जो उसने सीधी लाख की उम्र बता दी, तो या कुछ हजम तो हुआ कोन्या किसे के भी, ना हो, तेरे के होगी श्रोता साहब। क्यों साची बूझो आप भी, हाँ। आपका हक सै बूझने का। हाँ। जिसी हम जाणां हाले उसी हम भी कहेंगे। हाँ, हाँ। न्यू बेरा ना भाई, म्हारी झूठी सै उसकी है, देखो हम तो बुढ़ापन भी नहीं करते। हाँ। पर उम्र तो भाई 400 साल की बता दी आड़े। श्री लक्ष्मी चंद जियां ने भी, भाई धनपत जियां ने भी, चंद्रबादी जियां ने भी, जिसने सत्यवान सावित्री का सांग करया, उसे नै आड़े यू उदाहरण दिया है कि सतयुग में है वा। हाँ। और सतयुग में राजा हरिश्चंद्र है। हाँ। और सतयुग में ही राजा नल आण के प्रगट होया है। अच्छा, अच्छा। और भाई सतयुग ते पाछे द्वापर का चाल्या, फिर आड़े त्रेता का चाल्या, द्वापर तक आवे है मोवर जाते। हाँ। तो घणे उदाहरण है मेरे आगे इसमें दिए हुए हैं गुरुजियां ने। हाँ। पंडित जी ने जिस पे मैंने उदाहरण सीखे हैं, जिस पे भी सीखे हैं। हाँ। त्रिपाठी पंडित का चेला था रामचंद्र जी, मैंने उस पर बहुत बहुत बात पूछी थी इस बारे में। हाँ। तो 400 बताई उसने। अगर बौला क्यों हो रहा है? जब सावित्री सत्यवान मर जाता है, वा कार दे के एक लवे ते जल का पड़ावा दे देती है। एक पड़ावा अग्नि, एक पड़ावा आप बैठ जाए, एक पड़ावा अन्न, हाँ। अन्न का पिंड बना के धर दे है। जो यम के दूत उसकी आत्मा और जीव को लेने के लिए भेजता है धर्मराज जी, हाँ। वहाँ उनकी काबू ना चलती, उल्टे पाछे लागे, सती में इतना बल सै उसमें। हाँ। तो वह वहाँ से बात फैल हो जाए है, उल्टे डिगर जाए, भाई वहाँ नहीं आने देंगे, हम के करां महाराज, आपने जाना पड़ेगा ये तो। हाँ। आज तो फैगी बात। हाँ। तो उस खिंचाई देख के उन दूतां के कहने से धर्मराज जी आप पहुंचता उड़े वन में। हाँ। उपवन में जहाँ लाकड़ी काटण गए थे, वहाँ उसकी मृत्यु हो जाती है। सावित्री सती उड़े अपनी भक्ति कर रही है बैठी। हाँ। कार दे के नर कार के भीतर है, वो बड़न नहीं देंदी क्याहें ने भी। अब मैं देखूं कौन ले जाएगा मेरे पति ने। इतने ही सतापन का उस पर घमंड है। हाँ। और सती का घमंड होया है भाई, अनुसुआ ने भी जमा बालक करके झुला दिए थे तीनों, ब्रह्मा, विष्णु, महेश। हाँ, हाँ, हाँ। सती का घमंड तो होए है। घमंड। तो वा न्यू बोली, मेरे पति ने जहाँ कौन सा ले जाएगा? त्या शर्त करके वो बैठ गया, तो उसने न्यू बताई है, आ गया हो पुत्री, देखो इसकी तो उम्र खत्म हो ली, ये खत्म होया पाछे सांस मिले नहीं, चाहे तू तने तुड़ा ले। हाँ। न्यू बात तो आपकी ठीक सै, मेरे तो आप दादाजी के समान कह ले, परदादाजी के समान कह लो, मैं आपसे कैसे रलूं? हाँ। मैं तो एक छोटी ही आपकी पुत्री हूँ, पड़पोत्री। हाँ। कैसे रलूंगी मैं आपने? हाँ। पर एक बात बता दे मन्ने। हाँ। कि मेरे गेल्यां इतनी अनहोई क्यां तै हुई? हाँ। मन्ने बर ए नहीं पाया। हाँ। मेरे पिताजी ने बर नहीं पाया, काल हो गए बैठ रहे, फिर मन्ने पाया तो यू इसा न्यू दंड क्यों मिला मन्ने? तो वा उस गेल्यां बात करे कि बेटी, इतना मन्ने कोनी बेरा, तन्ने क्यों दंड मिला, तेरी करणी का कोई भंग होगा। करणी का भंग के मिला, मैं माँ के जामी थी, मैं तो ऋषियां ने बनाई थी यज्ञ हवन से। हाँ, हाँ, बढ़िया, बढ़िया जवाब था। बढ़िया जवाब था। फिर क्या? हाँ। तेरी इसका दिया भी आज है भाई। हाँ। तपस्या पूरी है। हाँ। न्यू बोला, फिर पुत्री कोई काबू नहीं, ले जाण दे। बोला, ले जा। हाँ। फिर मन्ने कुछ वचनां की इच्छुक सूं, वो लेऊंगी। हाँ। मैं तन्ने दे दूंगी, हाँ। तू मन्ने दे दे वचन। हाँ। न्यू बोला, मांग। हाँ। न्यू बोला, भाई, बीर के तड़फणा बतावें उस दिन से ही। हाँ। के भाई नहीं होते तो बीर अपना आप में नंगी समझे है कि भाई पीर तो है नहीं। हाँ। तो मेरा भाई नहीं है, भाई होना चाहिए। हाँ। अश्वपति राजा काम सावित्री है समय है, उड़े उसका लड़का होता है। फिर मेरे सास ससुर का जो गिरह चाल में राज गया, वो राज उल्टा जा, इनके नेत्र खुल जां, दोनों के आंधे बैठे आश्रम में कुटी में बेचारे। हाँ। क्या खता करी थी इनने? बिल्कुल। तो धर्मराज ने पटापट मान ली, लिख दिया, लो नेत्र आगे, राज भी मिल जाएगा। अच्छा, अच्छा। और तेरा भाई भी 9 महीने हो जाएगा पुत्र। हाँ। तो लगन में वो लगने काम करते रहे ना, तो उस दिन तो पहले गर्भ बहुत बहुत घणे थे। हाँ। 3-3 साल गर्भ रहे थे, 100-100 साल भी गर्भ रहे थे। वो भी उदाहरण एक वीडियो में बतावांगे आपां, 100-100 साल भी गर्भ रोक लिए, इसे इसे भी चानस बने हैं। अच्छा। तो ये कई चानस हैं। अच्छा। तो उसमें बोले, महाराज काल हो गया। बोला, बेटी देख, सांस तो कोई ना। फिर बोला, साइड दे, न्यू बता दे, डाले बहुत आन हो गई है तन्ने भी। हाँ। दादा अर पिता अर सब किमे कह चुकी हूँ, तन्ने कुछ नहीं आंदा। हाँ। वरदान दे दिए, हाँ। वो भी हो गया, वो भी हो गया, एक और दे दे। बोला के मेरी कूख ते पुत्र हो जा। हाँ। बोला, हो गया यो भी। आवेश में था। आवेश में था, वो लगन में कह गया। हाँ। अब यो भी हो गया। हाँ। इब ले जाण दे, ले जा। हाँ। जब चाल्या लेके कार के भीतरे, बांह पकड़ ली, बोला, कित जागा, आड़े रुक। अच्छा, अच्छा। मैं कोई गधी कुत्ती ऐसी गलत सूं? हाँ। ये देश का क्या नाम है? हाँ। देश का नाम? देश का नाम। हाँ। क्या नाम है बोला? क्या नाम है बोला आपने? भारत। नहीं, नहीं, भारत से पहले। अच्छा। तो आर्यव्रत नाम है तेरे देश का। अच्छा, आर्यव्रत। आर्यव्रत। हाँ। आर्यव्रत देश के रहने वाली पुत्री को तू ऐसे कैसे भगा देगा? हाँ। किसका जामूंगी? पुत्र होगा तेरे। तेरा जामूंगी मैं। लेने के देने पड़ गए। छोह में आगी। छोह में आगी। धर्मराज धौळा हो गया, को तेरी बेबे या किस में लागी आज। हाँ। पर इसका मतलब तेरा जामूंगी। हाँ। यमराज बणे हांडै। हाँ, इसका जामूंगी। हाँ। या देही पड़ी। हाँ। और इसमें साइड दे जीव दे दे, उल्टी आत्मा जीव। वचन दे रखा। वचन दे रखा, ना वचन से हारी हो जा। ना वचन हारी डूब मरे। हाँ। कद वचन हारी और कई जीव आत्मा उल्टी छोड़ दे इसमें। फंस गया। फंस गया। ने बोला, बेटी, ये तो नहीं होगी, होगी नहीं। कितनी उम्र है सतयुग में? बेटी, 400 साल। मेरी कितनी दे रखी है? हाँ। देख्या कि मैं बूझूं हूँ बेमाता को। हाँ, बूझ, थोड़ा बूझ। हाँ। उसने बूझे कि इसकी तो पूरी 400 साल है। हाँ। बोला, फिर 200 साल की मेरी काट दे, क्यों काल हो रहा है डाढ़ डाले। अच्छा, अच्छा। मेरी दे दे। उस सती ने 400 साल उम्र में ते, सतयुग की उम्र में ते, 200 साल सत्यवान को लेकर ने दोनों ने 200-200 बांटी है। सावित्री ने 400 की बूझी, धर्मराज ने 400 की बताई, हाँ। लख्मीचंद जी ने 400 की बताई, हाँ। भाई मांगेराम जी ने 400 की बताई, हाँ, हाँ। धन पदुम ने सांग करया सत्यवान सावित्री, उसने 400 की बताई। सारे ज्ञाता थे। सारे ज्ञाता थे, सांग थे, कथाधारक थे। हाँ। इब आगे मन्ने कोन बेरा भाई, तू किसकी मानेगा, मेरी मानेगा, और की मानेगा? सुधार ले चाचा, सुधार लोगे? सुधार ले, बालक आता रे। कोई बात नहीं। ये मेरा और बूझ ले। हाँ। उसने बोला, वहां तो था, के कहता तू? सतयुग में के था, सरोवर के जो बड़ा तीर्थ। बड़ा तीर्थ। सतयुग में नेमिसारण। नेमिसारण, नेम के उसारण। हाँ, और तीर्थ छोटे। और तीर्थ छोटे। हाँ। नेम के उसारण के तीर्थ होता? नेम के उसारण तो सारा ही तीर्थ है, तू भी तीर्थ है, मैं तेरा तीर्थ है हूँ। हाँ। चाचा, चाचा करे मन सारी आन। हाँ। तेरा तीर्थ है हूँ मैं। हाँ। तीर्थ बड़ा छोटा के होता रे मूर्ख? हाँ। और फिर कहा उसने पुष्कर। हाँ। पुष्कर न्यू न्यू। त्रेता में पुष्कर। हाँ, पुष्कर न्यू न्यू मन्ने तेरा आगे बताया कि ब्रह्म गायत्री दो स्थान में थे ये आपस में प्रेमिका और प्रेमी। हाँ। सरस्वती धोरै तै उठ कर गायत्री के साथ प्रेम कर रहा है ब्रह्मदेव। हाँ, हाँ। वहां फूल पड़े है, फूल का नाम है पुष्प। अच्छा। पुष्प पड़े है। हाँ। और वो पुष्प उस टेम में के कहा करते, आपां तो कह द्यां पड़ गया, गिर गया, अपनी तो जणु हरियाणवी भाषा है। हाँ। पुष्प गिर गया। हाँ। पुष गिरया। हाँ, पुष गर। पुष गर। हाँ। उस गिरने में, उनका प्रेम में वो जो फूल पैदा हुआ था, उत्पन्न हुआ था, गिरया था, उसका नाम पुष्कर तीर्थ है। उड़े 120 मंदिर है। पासोरिये ने भी बूझ लिए, चाहे ना बूझिए, मेरे भी बूझ लिए, 120 मंदिर है उड़े। तन्ने दिखदा और उड़े न्यू कहें थे ने। तन्ने दिखदा तो कोनी मंदिर। अरे फिर आज ना दिखदा, मैं 6 बजे रहा हूँ उड़े। अच्छा। उस दिन तो आँख थी मेरे। अच्छा। अरे भाई, उड़े न्यू कहें, सोने चांदी के बर्तनां का भी जिक्र आया। हाँ। मुद्रा का भी जिक्र आया। उड़े हीरे जवाहरात की सतयुग में मुद्रा थी। और हाँ, हीरे जवाहरात की भी। सतयुग में। चलो, बढ़िया हो गया। और ठीक। और त्रेता में आ गया सोना चांदी। हाँ, सोना चांदी, हीरे जवाहरात की तो थी, फिर मुद्रा तो हीरे जवाहर राजा की ना होया करती। हाँ। मुद्रा तो उड़े भी क्यां की हुई? हाँ। मुद्रा तो चांदी की थी। हाँ। और हद से ज्यादा, चांदी से ज्यादा मुद्रा थी, एक धातु था तांबा। हाँ। तांबा की मुद्रा बहुत ज्यादा बने थी, टके बने थे। आपने सुने भी होंगे और वो सुनते रहोगे, टके होते हैं, टके। हमने बीसी देखी तांबे की। हाँ, वो देखी ना आपने जो तांबा वाली। हाँ। पीसे देखे, साल आला, डबली, घोड़ा आला, टके, हाँ। मसूरिये। हाँ। ये तांबा धातु बहुत ज्यादा थी उस जमाने में। हाँ। और फिर रुपया की धातु त्रेता में जब चाली, जब धातु आई आड़े भी, उसने और किमे अड़ंगे मार दिए। फिर ये मुद्रा आ गई सोने की, ऐसा आ गया चांदी के बर्तन, सोने चांदी के बर्तन, बर्तन आए ज्यादातर तांबा, कांसी, पीतल। हाँ। ये जुग का चाले है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन मुद्रा की मान के उसकी बात, मुद्रा थी तांबा, हाँ। और भाई चांदी। हाँ, हाँ। सोना कोई मुद्रा में नहीं होंदा, सोना तो गहने में ज्यादा प्रगति। ये चाचा, गहने में। गहने में। हाँ। सोना होता है गहना, रे ये तो तेरी आधी रात का गहना भाई। हाँ। वैसे चांदी भी हो गहने में, फिर सबसे गहने में ज्यादा सोरन आता है। शरीर पे ला ले तो ग्रह के साथ संपर्क मिल जाए। संपर्क मिलेगा उसका। शरीर पे लाण की चीज है। हाँ जी। हाँ। तो मुद्रा तो देखो, जैसे पुष्कर आज भी देखा हो, उस दिन भी देखा हो, और उस दिन थे त्रेता के जमाने के रुपये गढ़े हुए हैं उसके, जहाँ वो पुष्प गिरया था। हाँ। उड़े सारी लाइना के जितने सन हुए हैं, चांदी की मुद्रा थी भाई, वो रुपये गढ़ रहे हैं उड़े। वो यू हूबहू आपके धोरे जीता जागता उदाहरण है। हाँ, हाँ। आज गढ़ रहे हैं वे। अच्छा, अच्छा। यू मुल्क आजादी का है, यू ब्रिटेनिया का है, यू फर्नांडिस का है, यू उसका है, यू त्रिची का, यू विक्टोरिया का है, यू उसका मुल्क आजादी का, यू फलाने का, यू ढकड़े का, हाँ। यू वर्ल्ड वर्ल्ड का है, यू वैन वर्ल्ड का है, अंग्रेज में आ गए, सारे मुसलमानां में आ गए। तो मुद्रा तो ज्यादातर है भाई चांदी तांबे की। हाँ। देखो, सोने की मुद्रा होती नहीं। तीर्थ बड्डे छोटे भी हों चाचा? कुछ नहीं बड़े छोटे, तीर्थ सब बड़े हों। पुष्कर जी तीर्थ है, वो बहुत बड़ा तीर्थ है, ब्रह्मदेव का मंदिर है, उड़े एक ही है वो सारी धरती पे। एक है वो, बड्डा छोटा किस तै होगा? किस तै होगा वो? वो एक है, उससे ना बड़ा ना कोई छोटा। उसका आगे पुष्कर पे ही फिर 1 किलोमीटर चल के न्यू फेरे लांदे आवां, उड़ै आगे सोना खंबा है। हाँ। उसने कासण बताए हैं। हाँ। हम न्यू कहां हो, आज भी खड़्या है, सोना खंबा है, न्यू देखना पड़ेगा आपने। अच्छा, अच्छा, अच्छा। और वहां चांदी के रुपये आपका आगे बताए दिए कि ढेर चौपड़ बनी हुई है, उड़े जहां ब्रह्मा गायत्री जड़े बैठे हैं ना न्यू। हाँ। आप उसका आगे चरण निभाओगे तो उन रुपया के ऊपर के जाओगे। अच्छा, अच्छा। और उन रुपया के धोरे खड़े होगे, उसका शीश निभाओगे, तळान देखोगे तो सन बाचोगे उड़े, यू सन का है, यू सन का है, यू सन का है, यू सन का है। अच्छा, अच्छा, अच्छा। या तो जीती जागता उदाहरण है भाई। हाँ। और वो जिंदा जागता कोई ना कि कासण भी सोने चांदी के थे। अरे थे कोई होया करदा, सोने चांदी के कासणां पे कौन जोर देगा मेरे यार? खाण के दाणे थे ना सोने हाँ, चांदी। सोना चांदी खरीद होगा। मुद्राएं मसां पूगैं थी। हाँ, ठीक। और एक गिल्ट चाल्या, भोणी कहा करते। हाँ। वो फिर इसका टेम का था, उसके द्वापर का टेम का था। हाँ, हाँ। तो उसने तो फिर सुबह की मैं मान ली, म्हारे भाई साहब ने तो भाई पहले कर दिया सौदा, पासोरिये ने तो इबकी। फिर चाचा, एक पासोरिया नहीं, मैं भी मैं हूँ। सारे गाणियां ने के कहोगे, सही गाणा, क्या गाणा, कैसे गाणा? ये तो आप बताओगे भाई, जो दुनिया में घूम के देखोगे, श्रोतापन करोगे, और श्रोता क्या ये हुए फिर आप? ये तो आपने देखना है भाई, मैं तो मेरी बीती बताने लग रहा हूँ। हाँ, हाँ। और पासोरिया भाई अपनी भी बताण लग रहा है। कित देख आया वो, लाख बरस की उम्र, किस धोरै था, कौन था वो, उस दिन कुत्ता था, गधा था, के था वो? उस दिन हमने बेरा ही कोनी। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे कई सुनी है 400 साल की उम्र है यार, लाख की। हाँ। एकदम ते लाख ते घट के बोलो, नौ नीम नब, नौ दाईं तोड़ के नर फेर 1000 चाचा, हमारी समस्या यह है, किताब पढ़ां कित, वो साबित 90 तोड़ दिए, 90,000 तोड़ के ने, और फिर 1000 पाण खड़्या त्रेता में। इसा तोड़ा, इतना फर्क आ गया, 100, 50, 100 के बाहर मेरे यार। या तो वो भी दिखती होगी तने। दिखे, शक होया जब तो बूझी। अच्छा। शक होया। यह बिल्कुल झूठ का पड़ंगा है। चल। हो गया सोधे? हाँ, चल। हाँ, हो गया, चल। त्रेता में पुष्कर का मंदिर हो लिया सोधे। हाँ। बड़ा छोटा नहीं होंदा, बोला संस्कारी था उड़े तो, संस्कारी बिना होंदा ही नहीं मंदिर, सारे संस्कारी चाहे खेत की मंडी हो। मंडी हो, संस्कारी है वा भी। वा भी संस्कारी। आप चार ईंट धर रहे हो किते खेत में, घर के कूणे में, काहे दो करे हो। हाँ। आशा पूरी कर रहे हो, आपके पितराम की है या पितरम देव की है, किसी की भी है। हाँ। अरे वो तो संस्कारी है, उसने संस्कारी तो कौन हटाओगा? बोला वो तो था संस्कारी। हाँ। और फिर संस्कार बंद हो गया, पुष्कर हो गया। हाँ। अरे संस्कार बिना कोई भी मंदिर, कोई भी मंडी, कोई भी स्थान नहीं है। हाँ। संस्कारी है मेरे यार, हम संस्कार बिना उन्हें बना देंगे। हाँ। देखो बात ने पकड़ो। बिल्कुल, बिल्कुल। वो बड़ा छोटा कोनी, कहने का मतलब यो। ना, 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 कुछ भी नहीं है, ऐसे कुछ नहीं है। हाँ। ना और उम्र फिर ये ना 32 फुट की हाइट है, ना फिर उसका रही 21 फुट की है, ना फिर 11 फुट की है। एक युग बताया चाचा आपने 400 वाला। हाँ। और फिर क्या हो गया अगला में? अगला में फिर बताऊं रे। पुष्कर गायत्री 3, पुष्कर गायत्री 3, रटते रटते ध्यान में आगी कि इस युग की तो बोला सत्य है, तू मन्ने पूछो आपने बेरा, आप भी शुद्ध हो। हाँ। 300 साल की है। अच्छा, अच्छा। त्रेता में 300? त्रेता में 300। अच्छा। फिर चले आए द्वापर में। हाँ। श्री कृष्ण भगवान अवतार आगे। हाँ। आए तो कई, फिर कृष्ण भगवान ज्यादा पूजे, कस्ते, मुस्ते, उस्ते, सब थे। हाँ। अवतार तो 10 है ना अब तक। हाँ। तो कृष्ण भगवान की अटली में ज्यादा आ गया, यहाँ तो दो से की आ गई फिर। हाँ, हाँ। दोपहर पाछे क्या हुआ? द्वापर। हाँ। और फिर क्यूकर हुआ द्वापर? क्यों? क्योंकि 200 ही साल है, 200 की उम्र है, 200 साल की। अच्छा, अच्छा, अच्छा। दो बर क्या कहा? हाँ। दो बरस आया अपने द्वापर, 200 साल की उम्र। अच्छा, अच्छा, अच्छा। फिर कलयुग आ गया। हाँ। फिर उसने तो महाभारत में बताया किस्सा, महाभारत तो द्वापर में बता लिया उसने। हाँ। कलयुग का हिस्से में आ लिया, जिब ते नाश होया है, कलयुग बोल गया सिर चढ़ चढ़। कलयुग की क्या है? कलयुग की 100। 100? 100। इसका भी प्रमाण है कोई? सारा ही प्रमाण है। हाँ। किते जाओ, हरिद्वार जाओ, प्रयाग में जाओ, इलाहाबाद का नाम प्रयागराज धर दिया, उड़े जाओ, लिखे हुए हैं, 100 साल का प्रमाण है कलयुग का। मांगेराम जी ने क्या बताया? ये मांगेराम जी ने 100 बताया। हाँ। 25 साल तक बाल अवस्था। हाँ। सही जगत के फैल करे, 25 साल रहे घरबारी। हाँ। आछे की टहल करे, 25 साल फिर 50 पाछे बानप्रस्थ बन जा। हाँ। बानप्रस्थ दूर टमके महल करे, शिक्षा दे दो, हाँ। जितनी दी जा। हाँ। आप पूरे हो जाओगे। हाँ, हाँ। ये भी महात्म है शिक्षा देने का। यू मैं बेंडू, आप बेंडू, आपको बात करे, हांडो मशीनरी ठाए। हाँ। ये भी आपका महत्म है, कदे न्यू मान रहे हो, यू मुँह हांडां हम। अच्छा। ये महत्म है, बिना महत्म बिना कैसे सुन लोगे? हम तो शौक ये सारा दुनिया गावे है, मैं भी मुँह बाहर हूँ। शौक में हांडा चाचा। नहीं, शौक में नहीं है, महत्म है। अच्छा। शौक महत्व है, नाम वो है, शौक हूँ के था। अच्छा। शौक होया तो तने ब्याह कराया, नहीं तो तेरा साला अलग था, क्यों हांडे उड़े गोरिये में धक्के खांदा। बिना ज्ञान कान पाट गए। पाट गए ने? तो ये कान न्यूए पाटेंगे, न्यूए मिलेंगे। हाँ। ये सारे महत्वपूर्ण बात से, आप छोटी नहीं कर रहे, को बात कर रहे हो, दुनिया में गाए जा रहे हो। आप तो थोड़े दिन पहले तो न्यू सोचें थे, यू अशोक कुमार क्यूकर आवै इस पे, यू दिलीप कुमार क्यूकर आवै इस पर्दे पे, यू अमिताभ बच्चन क्यूकर आवै है। भाई, हम भी हो जावां न्यू। हाँ, सोचा। क्यूकर हो जावांगे? ये कोरोना में सोचा आते। ना, हम क्यूकर हो जावांगे भाई? यार तो अमिताभ बच्चन से, धर्मेंद्र से, अमजद खान से, भाई जितेंद्र कुमार से, अनिल कपूर से, फलाना कपूर से, सुनील कपूर से, देश पर्दा पै हांडे था। हाँ। म्हारा तो न्यू भी याद ना जी भाई, हम भी आ जावांगे। इब चाचा जगदीश बढ़ रहा है सारा में। ले बता भाई, बता, मन्ने लोग पूछे हैं, न्यू कहे, या बात क्यूकर थी? खोल है विकास का, अरे आवा है चाचा, यो किया के बनी? या के बनी भाई? वो जो जब गाने बोला, भिंडी की सब्जी बनाई थी, उसमें पालक ना पाई। हाँ। कोल है, किसी ने पावा है। पावा कोई। तो भाई, या है शौक की। शौक। जैसे हरिद्वार में सबसे बड़ा आश्रम जयराम आश्रम है, हाँ। अपने हरियाणा का, इगराला का, पंडित जी का। हाँ। तो इसमें बहुत ज्यादातर लिखे हुए हैं कई जगह, हाँ। उम्र के उदाहरण उड़े, बड़ा तीर्थ है ले हरिद्वार भाई, गंगा बड़ी गोदावरी, तीर्थ बड़े प्राग, नहान तो कितने नहा लियो, पर पाप कटेंगे हरिद्वार। युग क्या होए चाचा, युग? युग चार है। फिर चारा में सृष्टि खत्म? ना, चारा में तो तीसरा रचाई गई जब आई है, दो वो पहले रचा ली ने। अच्छा। जो आपने युग बूझे, अपने गान के, तेरी कथना के चार। चार। और उससे पहले युग से 53-54वां युग चल रहा है। 54वां गेड़ा। गेड़ा। वर्तुल। वर्तुल। हाँ। और यू किसने बताया मेरा आगे? हाँ। पासोरिया भाई तो कोनी बताओगा इसने। हाँ। इसने मैं बता दूं, चाहे मेरी झूठ मानियो और चाहे तुम साच मानियो। हाँ। और मैं झूठ क्यों बोलूंगा भाई? रामचंद्र जी ने बताया मेरा आगे तो, जो त्रिपाठी गुरुआं के चेले थे, अच्छा साधारण कदे जिसने न्यू नहीं मांग्या कि मन्ने तू पीसा दे दे। हाँ, हाँ, हाँ। पंडिताई करदा, किसी के फेरे करा के न्यू नहीं कहा, "ले मन्ने दे दे रुपया।" सतवादी। सतवादी। मैं बैठा है उनका धोरे करदा। हाँ। मन्ने भी लोग तेरे धोरे भी, वो इतने तो समझाने की जरूरत नहीं, तेरे धोरे भी बुकटे भर भर दे रुपया, एक दिन सुनारिये खड़्या करया। बेगन है, बेगन है। वो तो मन्ने हाथ पे नहीं धराया, ना मैं पकड़ूं। वो मन्ने डांटे, मैं कहा, "भाई, रागनिया नाश करा, चाचा तो हाथ पे धराओ नहीं।" हाँ, ये बापा एक जगह गए थे, वो हाँ, खुशमुख से के नाम है हाँ, उसका? गुहाणे। गुहाणे। हाँ। हाँ, मैं सुन में आपा उधर प्रचार हो रहे थे। हाँ। वो मेरे बुझे थे, नु बोले, "मान सम्मान मान सम्मान। मगा छो में आ जाएगा, रहने दे। हाँ, मगा भाई, वो रला के दे दियो, श्रोता साहब, महाराज भाई, वो श्रोता ही दिया करे है, देख आया होगा कि मैंने कहा, भाई, ने इनका हाथ पे धर दिए। खाली तमाशा के सुना के सुनाएंगे भाई, हम तो उड़े गए थे ठाड़, उनका तोहफे का सांग देखने। किते भाई उड़े जाओ, हम तो 10 रुपये दे के आवां। हाँ। हम लेंदे कोनी भाई किसी के। हाँ, चाहे म्हारा भाई 1 रुपया पूगा, हम तो दे के आवां भाई, लेंदे कोनी किसी के। चाचा, युगा वाली पूरी कर दे। युगा वाली होगी पूरी। यो चार युग। चार युग। और गेड़ा काट के फिर आ जाए। गेड़ा काट के आए हैं, ये पाछे आए हैं, गेड़ा काट के आ रहे हैं, पहले तो बीत लिए ने। अच्छा। लंका में लड़ाई होगी रावण और श्री रामचंद्र जी की। अच्छा। जो द्वंद पसारे में कही जा है, बाकी लड़ाई तो सीता की रावण की है। अच्छा, राम का तो कोई लेना ही देना कोनी। या और नहीं कह दी। सीता ही मारे उसने। तीर तो राम चलाओ था। नहीं, तीर तो सीता चलाओ थी, राम किसके तीर चलाओ था? वो तो नाट गया था, गुरु वशिष्ठ चलावे था। अच्छा, अच्छा, अच्छा। अपना रूप धारण मांग लिया उसने, बहुत होशियार ऋषि है ने। हाँ। ने बोला, "मन्ने क्यों जोगर करे है, तो तेरा रूप दे दे, क्यों काल हो रहा है?" हाँ। ताण मार लिया, किन लिया, सीता भी, "तू मार इसने, हाँ। दुष्ट से यू।" हाँ। मन्ने उड़े ते तपदी ने चक लिया था यू। हाँ। चक नहीं लाया यू। वेदवती। वेदवती ने चक के कोनी लाया। हाँ। तो वह बैर ला रही थी कि ले दूसरा रूप धारण करूँ और तेरी कांच ने काटूंगी। अच्छा। तो ठा तो ली तने। अच्छा, अच्छा, अच्छा। रामचंद्र जी का तो लेना ही देना कोनी, नाट गया वो तो। कोतल ऋषि की वेदवती ने चक ली रावण। हाँ, चक ली थी रावण ने। रावण ने। वेदवती कोतल ऋषि की पुत्री जाके उड़े धूणे धोरे तक ली थी रावण ने। हाँ। केस पकड़ के। हाँ। हांगा करके चक ली थी रावण ने। रावण ने। और ऐसा अपराध करया, उसकी बेक ली थी रावण ने। हाँ। वो बात करी, बेक ली रावण ने। हाँ। और दूसरा जन्म धार के ने फिर उड़े रही, फिर उस सीता का उड़े, उसका लंका का भड़ंगा करया हुआ वेदवती थी सीता। अच्छा, अच्छा, अच्छा। इसने ठाई थी, क्यों ठाई थी? न फिर कौन मरण लग गया? कौन मरण लग गया? हाँ। तो आपका याद से घणखरी। हाँ। अरे सृष्टि की ये बात से। हाँ, हाँ। हमने ना म्हारा उपजे, ना हम बनावा, हम भी उन पंडित जियों की सुनी ही कहा। हाँ, हाँ। तो उस रामचंद्र जी ने ये बताई थी कि भाई, वह सीता का जंग जीत के चाले जो यू द्वंद पसारा है, बाकी तो मारण आला तो गुरु वशिष्ठ है। अच्छा, अच्छा। रावण को राम नहीं मारदा, नाट लिया वो तो। अच्छा। न्यू बोला, "तन्ने तो मेरा भाई कृष्ण बन के उस दिन कौन सा मैं शिशपाल मारूं था, तन्ने बिघन रचे थे रुक्मिणी बन के, तन्ने मारा था वो। मेरा भाई को ना मराओ, ना मैं किसी ने मारूं। आज इसका भी काम तुम मैं कर दो।" फिर गुरु वशिष्ठ ने बोला, "या तो तेरी या थपेगी, ल्या मैं करूंगा इसका काम। तेरा रूप दे दे। और राम दिखे बाण चलाओ, नाभि मार दा। हाँ। नाभि में जो बताओ विभीषण की, इसकी नाभि में गाभ दो। हाँ। वो दशरथ पुत्र सै, भाई की मेर कर रहा है, इसकी नाभि विभीषण दे। उसका विश्वसर्वा पुत्र है। हाँ, विश्वसर्वा पुत्र है। अरे, दशरथ पुत्र सै, विश्वसर्वा पुत्र रावण अर कुंभकर्ण है। अरे यार। अच्छा, अच्छा। हाँ, या किसकी जब हंसदी फिरे थी, दानू लड़की, या तो उन मते। एक दिन फिर आपां सृष्टि का आधार फिर बतावांगे। ठीक है चाचा। बोल कृष्ण भगवान की। सारी कर ले। और भाई, या उड़े थे।